छत्तीसगढ़ के यशस्वी मुख्यमंत्री श्री भूपेश बघेल के भेंट मुलाकात कार्यक्रम के दूसरा चरण हर रायगढ़ जिला के पुसौर नवापारा में उड़न खटोला मार्ग डहर ले पहुंचना होइस हे, जहां हेलीपैड के उतरे के बाद म पास ले कई बछर ले विख्यात मुनि चुआ के पास म बरगद के छायादार पेड़ लगा करके हरियाली अउ पर्यावरण रखाव के संदेश ल घलो दिन हे। तो वहीं मेर भेंट मुलाकात जन चौपाल ठउर में छत्तीसगढ़ के मुखिया श्री भूपेश बघेल जी ला कांसी के फूल ले बने टोपी पहिरा करके स्वागत सत्कार घलो करिन हे, जहां मंच ले भारी तादाद में पहुंचे ग्रामीण जन मन के समस्या समाधान ला लेकर के रूबरू होइन हे। तो वहां गांव के ग्रामीण जन ला राशन कार्ड, गरवा गोठान, नरवा गरवा बारी में गोबर के कमाई, खेती में बोनस, धान के बेचाई, महिला मन के उत्थान, आत्मानंद स्कूल में गरीब बच्चा मन के शिक्षा, पेड़ लगा करके कमाई व एनटीपीसी लारा के तहत म रोजगार नौकरी के खातिर म युवा मन के सड़क में मांग व सड़क गुणवत्ता जैसे अनेक पहलू में अपन नजरिया लेकर के ग्रामीण जन ले रूबरू होइन हे, जहां मेर जनता के मंशा ल घलो जानिन हे, जहां भूमिहीन मन ल पट्टा वितरण व अनेक बुता काम के निपटारा व जनता मन ल भरोसा देवाइन हे, जहां कहिन हे छत्तीसगढ़ महतारी भरपूर धान के भंडार हे, जहां धान और धन के कमी नइ हे, जहां छत्तीसगढ़ के विकास ला रोकोइया कोनो नइ हे। महंगाई, राशन, मिट्टी तेल, रसोई गैस बर चुटकी घलो लेकर के बात ला घलो कहिन हे। सर, ये कैमरा है सर, एक मिनट, एक मिनट सर। अरे खबर तो बना। सर, सर, थोड़ा सा। आज नुआखाई है, सभी उड़िया भाइयों को, प्रदेशवासियों को खूब बधाई, शुभकामना। आज नवागांव में बहुत सारे भेंट मुलाकात कार्यक्रम में पहुँच मार्ग की भी डिमांड हुई और बहुत सारी शासकीय योजना है जिसके बारे में बहुत ही लोगों ने अपने अनुभव साझा किया और काफ़ी संतोष व्यक्त किया, चाहे राजीव गांधी किसान न्याय योजना हो, गोधन न्याय योजना हो, भूमि श्रमिक न्याय योजना हो, हाट बाजार क्लिनिक की योजना हो, इन सब योजनाओं का लाभ हमारे सब किसान भाई, मजदूर और महिला स्व सहायता के समूह सभी लोग। सर, आपको आने में लेट नहीं हो गया सर? थोड़ा रायगढ़ में कर्नल शहीद विप्लव त्रिपाठी जो थे, उनके लिए अभी तक आपकी तरफ से कोई घोषणा की गई और उसके बाद उनके शहीद होने के बाद आज पहली बार आप रायगढ़ आए हैं। रायगढ़ आने में थोड़ा विलंब हुआ, कोरोना काल के कारण से आना नहीं हुआ, नहीं तो हमेशा मैं रायगढ़ आता था। अब भेंट मुलाकात कार्यक्रम में लगातार बस्तर और सरगुजा संभाग का आया हो तो सभी विधानसभा में जाऊँगा। ये समस्याओं और शिकायतों की बात करें, किस तरह का सिनेरियो लग रहा है, किस तरह की समस्याएं प्रदेश में आपको लग रही है?